में कम में होता है भाई सुदर्शन भाई याद कला के बाद ही गलती मत करिए ना अरे भाई तो अरवल में करी हो ले ली स्टाफ बनी बाप टाइम लगल भैया लंगड़ भैया हमें का जी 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 हाथ मिला ली हतन चल जाइए वहां वो के मंच पर चढ़िए जाए हमने होरिए जाए क्यों दूसरा से नाम बताएं शर्मा साउंड पुरस्कार दे मैं बहुत बहुत हार्दिक शुभकामना करता हूं हां समय देख ली भैया कितना होता है समय 12:20 हां हाँ जी साज बजा को हम 11 बजे माइक निकल रहा हूँ सुमरन बन के घड़ी दिखा के हां 11 बजे से बताई 12:20 20 माने माइक लिया तो 1 घंटा 20 मिनट गोले बड़े तो इनका हिसाब से 1:40 ले हमारा समय होता है ताकि हम उतना दीर्घायु नहीं ना एगो प्रसंगों गायब हाँ तो मैं कृष्ण जी के मर्दाही लौकी हाँ जन काम भइल बैठ जाम कोनो तने पर ठेकावल जरूरी बा हां झूम दे सीता हरण तो गई हो हां ना बने तो सुग्रीव से भेंटो करा दी राम जी के लंका पर चढ़ाइयो करा देबे के बा जितना मरण वाला काम बा राक्षसन के मुंह आले यही में प्रसंग गावल जाला हम ई बात जानते न रहनी चली जान गई आवा बात आवा सावरिया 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 रे कि अब डरना तो ही भगवान राम तो ही कन्हैया तू ही परशुराम चारों धाम गोसैया छोड़ के जब पूरा नाम नाम जपे आठों जा ओकर बड़ौना बिगड़ल काम है गोसैया नीचे बहेलिया जाल बिछवले व्याधा लगौले बा अरे निशान ये गोसैया हे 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 भगवान राम आई की बचाई हिला जो भावर में फसली चिड़ैया ये गोसैया प्रेम से बोली भक्तर भगवान की हमारे भजन है तने बा जितना देर में भजन गौले हम उतना देर में हम 10 मिनट पर सॉन्ग गा ले तब लयदारी गवाई सुर सम में हुई भाग गई बताई ई वर्णन करता है कि लेटिंग को चांस होई तो ठीक बा वाह यहाँ तक कि बहुत सिर के डॉक्टर है ओई में सिखावत है कि शराब खराब ना हो दवाई हो पिए के चाहिए फिर अगर मौगी से कहता रहे मुर्गा बनाओ बनाओ मुर्गा भाई हो ना बनौली हो ना दुगो पुरान पथरी बा खइबा एगो चूस बोलो तार के धइल बा भैया रवाई जब बैठले बानी चिकना उनका ना मिलल हो ये हट जा हमारा से कही तो हम तो तार छोट भाई हैं हां हट जा हमारा से कही तो देखो पथरी हाँ। एगो सुस्ता तने पर तरवा दिया बम दे फूल के बड़े बड़े बम दे अठ जा बोलो लहसुन प्याज नहीं के बनल जाए तो कोनो बात ना भाई हम
चुटकुला भी कहो बाकी तने कृष्ण जी का मर्दा ही कहे दिखावा दिखावा 5-7 मिनट कुंडन पुर का राजा रहले भीष्मक जी कर नाम रहे बेटी रुक्मिणी रहली 5 संतान रहे राजा भीष्मक जब जानले की लड़की हमार शादी जो हो गई बड़ी दरबार में कहत रहे दरबारियों मंत्री संतरी जितने लोग सुन रहे हैं हमारी पुत्री रुक्मिणी शादी जो हो गई है लेकिन उसके तेज का कोई दुल्हा दिख ही नहीं रहा है आप लोगों के देखने में कोई है तब ले बीड़ा बजाओ तो देखो नारद बाबा आ गई बीड़ा बजाओ तो तब ले नारद बाबा देखले जब भीष्म का सिर के झुका देख के भीष्म सिर के झुका देख भीष्म जी सिर के झुका मेरा पूरा के बात और बिन गीत में गा गया नारायण नारायण बाबा गोल लगे जय जय राजन राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है आखिर कारण क्या है कल के बाबा हमारे बेटी कर चुप चुप और बेटी है रुक्मिणी लीला करे खातिर आइल बड़ी जगत जननी माई होई तारा घरे अवतार लेल बड़ी अहीं का एक दुल्हा जो हता रहो पूरी विश्व में घूमबो कहीं ना मिली इनकर विवाह नारायण से होके के चाहिए साक्षात लक्ष्मी हुई उहे नारायण जी कृष्णा अवतार लेके रास रचावता रहे कल के बाबा उनका बारे में कुछ बताई हमारे लहरी बाबा लिख ले नहीं ठाकुर जी गोल कि मुरलिया में गावेले गानवा अबनवा में नंद किशोर बंसी बजवैया हे कन्हैया माखन के बंसी बजवैया हे कन्हैया माखन चोर बहुत बहुत पुरस्कार है भगवान भोलादानी बनौले रही शैलेश समदर्शी जी ड्राइवर साहब के भी आई दीपुजल बाबा तनी खड़ा हो जाए जकार्ता मालिक बानी अतना बड़ जलसा करा के हतना लोग के जुटान ये बहुत बड़ बात बा कई तोड़ाइल बनी मंच पर हतना भीड़ के बाद एगो के न झगड़ा ना होला का है यादव जी के गांव हो पी के हल्ला गुली करब तुरंत नशा काटे वाला दवाई दे दिलो रोड पर सुत रहो खटाई कमजोर का प्रोग्राम हो जाओ तो जे ही जला रंगबाजी बतिया लगे जान तर के कमजोर बा ए गौमाला हो जैसे एकदम शांति शांति जब बीतल केहू माल मार के झगड़ा ना करे बार बार प्रणाम करिए भगवान बनौले रही कमेटी बन रही पंकजपुरी खड़ा हो जाएगा मेहनी के सरताज है हमरा पूरी बाबा निर्गुण सम्राट वो है ना मेरे मेहनी में आवेला भीष्म कहले कि और कुछ बताई उनके बारे में कहले चकवा चकोइया बाछा बाछी औरी गोइया प्रेम में झूमे ले कदमवा के पतैया पूरी बाबा है राउत पैसा ढेर ना यूट्यूब से इनकम बा शैलेश भैया कमला बाबा के चला ही हो के अच्छा शैलेश भैया हमने के कमला बाबा के शिष्य बनी ना करो भेंटो तो 8 साल पर होता तो 8 साल चकवा चकोइया बाछा बाछी औरी गोइया प्रेम में झूमे ले कदमवा के पतैया देखनी की मोरवा मोरनी देखनी की मोरवा मोरनी मोरवा में डोलल सठोर कि बंसी बजवैया हे कन्हैया माखन बंसी बजवैया कन्हैया माखन
कहले कि कहाँ के राजा हमें, कहले कि राजा तो बहुत बरियार हमें, बाकी बाल लीला खड़ करे आ दूसरा जगह बाड़े हुए बा कि रास रचावत रहे कौनो लीला में नहीं है। उनकर व्यापार बहुत बड़ बा, पूरी विश्व में उनकर व्यापार चले ले, वो जौन करत रहे कौन सारा लोग करे के चाहेला। उनकर बिजनेस का बा बोली प्रेम में के बात मुलाकात देखनी प्रेम के, प्रेम में बेचा गया की बात देखनी प्रेम प्रेम में कबर खे बरखा, प्रेम में कबर खे बरखा, प्रेम भीजला सारा बोर बंसी बजवैया कन्हैया बंसी बजवैया कन्हैया माखन चोर। अरे हम नारद हैं, हम नाम है ना जेकर बात रद ना होला वो नारद बाबा हमें बाती भेजवा दो। आ तले रुक्मी लइकाइए से कन्हैया के दुश्मन रहे, रुक्मिणी के भाई पिताश्री। एक राजा होने का मतलब एक नागरिक का नागरिकता आप रद्द कर सकते हैं, देश से निकासी कर सकते हैं, लेकिन रुक्मिणी यदि आपकी पुत्री है तो मेरी बहना भी है, होकर शादी हुआ हुई जो जात पात औकात में हमारी बराबरी करता है। यहाँ को बताया हुई हम कहता है तहा हुई गौरज के कहो सगाई ना होई, जबरदस्ती बारात मंगाई बो तो ब्याह ना होई, उस दिन गर्दन कटाई रे सगाई ना कटाई रे मूड़ी पर नाश आवेला बुद्धि बदल जाला। पुरस्कार दे बने मदन यादव जी भैया हमारा बहुत बहुत प्रणाम। रुक्मी का बुद्धि बिगड़ गई। अब जी दुनिया के मालिक कृष्ण भगवान बाड़े, दो आदमी के बुद्धि बिगड़ रहे बोले में, एगो रुक्मियों के एगो शिशुपाल के, दोनों जना को नैया व्यवस्था दे दे, एक जना के गर्दन ले बीतले, एक जना के नगर निवासी से छटाइए गइले। तब कहां कमी बाऊ का चुप रह। मामा जी के जेलवा में लिहलस जनमिया तो बोले बा ढेर बातें का दो कहो। तो मामा जी के जेलवा में लिहलस जनमिया पता ना ले कोई हम ऊपर करमिया जकरा से जन्म लेहलस एक बूंद दूध हम करना पिए ना माई बदल देले। काहे बदल देले? काहे राम के हमें कृष्ण के हमें राम ही कृष्ण हमें। त्रेता में राम बन के नारायण जइले, द्वापर में कृष्ण बदल। काहे ना पियले माई के दूध देवकी के? काहे राम जब वनवास से लौट रहले कोशिला माई के प्रणाम तो कइबे कइले, के कई माई के गुड़ धले हले बल्कि माई तहरा चलते अयोध्या के राज छोड़नी आ तीनों लोग के विजेता रावण पर विजेता हो गइनी। वरदान मांग के कोई कहले कि वरदान ही है बा कि अगला अवतार में तू हमारा से जन्म ली। कहले के ओ मस्तु कोशिला जी रो लगली कि बबुआ हमारा में का कमी बा, हमारा ममता में कमी रहलो। भगवान राम कहने की घबरा मत, जन्म लेब के कोई माई से ताकि दूधवा तोहरे पियो तोहरे के यहाँ रहबू करो, लड़का ही तोहरे के यहाँ बीती। वो अपन बचन याद करके जसोदा जी के दूध पियले बड़े बाकी देवकी के नहीं खन पिए। उहे कहत कि जन्म लेते जलवा में बदलले अपन माई रे सगाई ना होई। रामन बो तो दिन गर्दन कटाई रे सगाई ना, गर्दन कटाई रे सगाई ना। बहुत बहुत पुरस्कार आइल लो, हार्दिक शुभकामना बा। यही पर है तेरे को शिकायत कोइले बाबे कलश की हमारा रुक्मिणी के शादी होई, जात पात औकात में हमारी बराबरी करता है। शिशुपाल राजा दमघोष का बेटा शिशुपाल चेदी देश का राजा है, परशुराम जी के शिष्य भी हो, ओकरे से शादी होई। पाती बलाते भेज देले। अब बाबूजी छुपा गइले
आइने का रुक्मिणी देखी कृष्ण जी के देखले ना रहले ना ना कीर्तनिया लोग हाँ कहत कहत की सांवर बड़े मुर के पंख लगावेले मुरली बजावेले एने के चर्चा ऊने के चर्चा सुनत जगह सिर्फ तुम में प्यार भई रहे तो कैसन बाड़े उपरम के बाया पारी कि बिना देखल यारी हो बहुत बहुत पुरस्कार भैया धन्यवाद संग संग हमारा भारती व्यास जी बाबा के गोड़ लोग नहीं भाई सतेंद्र जी हमारा नाल वादक विजेंद्र बाबा के बहुत बहुत पुरस्कार राजेश भैया के तनी चोट हल्का पैर में लगा भानु भवानी जी पुरस्कार दिले मैंने तनी भर पैसा रोकले रहे एक बार प्रसंगवा में पैसा देबलो तो भले हमार तो बगलिया गरम हो जाए बाकी प्रसंगवा बिगड़ जाए तो 5 मिनट रोक दो बल्लेदारी के तो जिगर बुझाई होती गलती ना नु सही सुन के कृष्ण के कीर्तन उनकर करे लागल रुक्मिणी हृदय समानत हरि कन्हैया के तो कहिया हुई है उनका से नैनाचारी कहिया हुई है उनका से नैनाचारी हमारा प्रेम के बीमारी हो गई तारा के उससे प्रेम हो जाई तो ऑटोमेटिक जिदिया बन जाइबो नो यो पड़ी कहता नहीं जब प्रेम दिल से हो जाई जिदिया बन बाबू भाई समझाई लो समझाई कि हमार सबसे बड़ दुश्मनी है लोबा रुक्मिणियो तनी भर जिदिया हो गई रहली अपना मन में रुक्मिणी चिचरी खींच लेली चाहे हंसी है नगर के नर नारी चाहे हंसी है नगर के नर नारी भाई देहिया सरकारी हो गई बाती एगो लिख के एगो बाबा जी से चुपचाप भेज दिले बड़ी केहू कहता कि गुरसेन के हाथ ना मिलल केहू कभी लिखता कि ना कन्हैया के हाथ ना मिलल अकेले ही कन्हैया चल दहले केहू कभी कहता कि रास्ता में बलरामो जी भेटैले वगैरह लेकिन अब तब पाती पढ़ले चल रहे रोज जानते बनी है मोर रोजगार बा प्रेमों के व्यापार बाना बोले चली चली जाके डेरा डाल दहले शिशुपालो डेरा डोले बोलगे आई हो अलगे डाल दहले कैसे पतिया में लिखा रहे ठीक दोपहरिया में गांव के बहरिया में पूजा करे जाइले हम देवी जी के घर से नटवर से विप्रदेव जाके कहियो नटवर अब है डेरा डोले बड़े जैसे रुक्मिणी जी सखियन के संग में पूजा करे खातिर आवत तारी देखले कि एकरा के घेरले बा सब है इहे रुक्मिणी है तारी नाम रुक्मिणी अब धइले कन्हैया हट चल प्रेम बा हमरा से तरक ले जे है शिशुपाल अल्ले के रोत पर थर थर कांपतर की दादा सुनले नहीं रास सरचावेले मुरली बजावेले ई तो बीरू ढेर बाड़े शिशुपाल बोल के हई देखो हई माखन चुनाव मेहरारू चुनाव लगो घेरो सा सारथी कहले कि मालिक लेके भागी का कहले कि ना जदवंश परिवार हो रथ नचाओ हमें के दिखा दी सूर्या गोइले करी है शिकार सूर्या गोइले करी है शिकार सियावन के कतर का करी सूर्या गोइले करी है शिकार सियावन के कतर का करी आज उबीरन के भइल माता हतना बिटो यजमाई के छोड़ब कहना में कितना बजो एगो सूरज करेला उजियार एगो सूरज करेला उजियार हई 13,000 एगो सूरज करेला उजियार हई 13,000 जय
में हाँ रुक्मिणी देखो तर की दादा ये दादा हम इनका के प्रेमी बुझत नहीं हो हाँ अई तो शिकारी वाले बड़ी तेज लड़ाई कर हाँ कि जाम मुरारी के देखली शिकारी नियन तब डरा गोइली भय भी त नारी नियन दरजान कन्हा झट दे झपट ले देगा तो कन्हा झट दे झपट ले देगा बाघ के पिलार झट दे झपट ले देगा बाघ के पिलार बड़का बड़का वीर लो बारात में रहे हाँ शिशुपालो रहले हाँ सबका सोझावे हाँ कि सब है देखल कन्हैया कोइले जबरदस्ती बीच में रोके के केहू के पड़ल ना हस्ती के बाद ठाकुर के दी ललकार के बाद लहरी के दी ललकार अंगार के लुकार का करी ठाकुर के दी ललकार अंगार के लुकार अब मार के ठेहुन फोड़ दल शिशुपाल के है मोर पहले रहले झाड़ झोट बैठी लो पंकज बाबा बैठी बाबा बैठी भानु भवानी जी फिर पुरस्कार दिला बनी हार्दिक शुभकामना बल्लेदारी में हाँ 2 मिनट अब सबका सुझाव लेके चल दहले दूत जागो के ए रुकमी भैया सुतल बनाओ तहरा बहन का करिवा हर के लेके गइल हे कन्हैया अरे माखन चुराते चुराते लड़की चुराने लगा सारी समाज के सामने प्रण करता हूँ यदि रुक्मिणी को बाइज्जत लेकर नहीं आया तो इस नगर में मुंह नहीं दिखाऊंगा चलो भगवान देखने की दादा ये दादा रुक्मिणी के हो तो खली हमार भाई भाई हो लोटा में पानी लेके आवे लगी तहर कंठ झुराइल होई आई हथियार ले ले बा त रुक्मी बांध चलावे काटल कन्हाई रे लड़ाई पाहुन सामने त रुक्मी बांध चलावे काटल कन्हाई रे लड़ाई पाहुन सामने रुक्मी बांध चलावे काटल कन्हाई रे लड़ाई पाहुन ऐसा बांध चलावले कान्हा करे लगल सफाई जी अरे करे लगल सफाई केहू मराई पराइल केहू तनु परी बाहर आइल रे लड़ाई पाहुन तबले असली सारो के चौड़ी बाधर आइल रे लड़ाई मार कर पहुंच पहले नंदलाई तो बलराम जी आके बोले के नंदलाल दवाई देता रहो मुड़ी छिल के चुना के टीका को धलो कहे कन्हाई तू न गति कइलो सा छोड़ द जी ही तब नहीं तो चली छोड़ देले बाकी रुक्मियो मर्द रहे कहले कि लेके ना आए तो नगर में ना आए कहले कि बहुत परियार मर्दाना बा भैयाई बाकी नारायण के सोझा पड़ल बा तो नानू काम कर कहले कि देखी समाज में बेइज्जत मर्द हो जाई अपना के गोली मार दी तो तहरक मार दी अब मौगाहन का पटकू को मार देबो खोखत उठिए सा खोखे भाई बा मार देला दिल्ली से भैया का होता हर व्यवस्था कराओ कहले कि गाछी पर से जौन बानर कूदत में गिर जाला आत्महत्या कर लेला अन्न दाना सब बंद कर देला कि गाछी पर गिरल मानो अयुद्ध के हारल वीर ए बलदाऊ भैया ए बलदाऊ भैया सब हमें उठाई कैसे सिर बलदाऊ भैया सब हमें उठाई कैसे सिर ए बलदाऊ भैया घर से खा के चलल औकात बाहर क्रिया
शेर पर पसेरी तबले लगल सबई तिरिया अपने से फोड़ ले बाबे भाग के लकीर बाकी मर्द रहे जियल तबले नगरी में मुंह ना देखवला बीचे डगर में भोजपट नगरी बसवला भागत के लकीर ये बलदा भैया बलदाऊ भैया सभा में उठाई पैसे सी बलदाऊ भैया कृष्ण जी रुक्मणी के लेके चल रहे मिलन भइल शादी कइले कहाँ अपना घर है ब्रह्मवैरत पुराण कहता कि ना अलगा चल गए रुक्मी भीष्मक जाके गुड़ ध के निहोरा क के लेके ओइले कि चली विधिवत शादी करी लइका बेफेरल हो गइल ए जा प्रसंग राखो